खं मे आयु आरोग्य सम्पत्ति सग्ग सम्पत्ति मेव च निब्बान सम्पत्ति मिन्नाते समिज्झतु। धम्मं याचामि, अनुकम्पत्वा सीलं देथा मे भन्ते। दुतियम्पि अहं भन्ते तिसरणेन सह पञ्चसीलं धम्मं याचामि, अनुकम्पत्वा सीलं देथा मे भन्ते। ततियम्पि अहं भन्ते तिसरणेन सह पञ्चसीलं धम्मं याचामि, अनुकम्पत्वा सीलं देथा मे भन्ते। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं परिपूर्णं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चगं शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। का थौं मिति 2079 साल भाद्रया 4 गते शनिबार थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारय् लच्छियंकं गुंला धर्मदेशना ज्याझ्वः कथं थौं लाखें 23 न्हुया दिं खः। थौं विशेष कारणवश झीसं लखें 5 बजेयागु धर्मदेशना 4 बजे यानागु खः। अके माथि लाखे हलं, अय् जुयाः चाहिँ मनूत भचा कम जुइगु सम्भावना यक्व हे दु का। थौं न्ह्यागु हे जूसां थन उपस्थित जुयाच्वंपिं गुलि नं दु, उपासक उपासिकापिं सकसितं नं थौं छपु जातक देशना यायेगु बिचाः याना। विशेषतः जातक धकाः वयाच्वंगु दान पारमिता, भगवान बुद्धं लखें बुद्ध जुया बिज्याःया निंतिं दकलय् न्हापां पूरा याना बिज्यायेमाःगु पारमिता गुणधर्म धकाः दु का। व पारमिता गुणधर्मय् दकलय् न्हापांगु दान पारमिता। अले थ्व हे दान पारमितालय् दुथ्यानाच्वंगु पतिं छपु जातक दु, शिवि जातक धकाः। शिवि जातकय् शिवि जुजु जुयाः भगवान बुद्ध जन्म जुया बिज्याःगु इलय् वसपोल शिवि जुजुं लखें थःयो मिखा हे लिकनाः दान याःगु विषयलय् कनातःगु जातक। आः झीसं न्ह्याबलें धयावयाच्वना, थौं झीसं लखें गु उपदेशत कनाच्वने दुगु खः, थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू धकाः सीकाच्वने दु, थ्व पुण्य, थ्व पाप धकाः झीसं सीकाच्वने दुगु, थ्व बांलाः, थ्व बांमलाः, थथे याये त्यः, थथे याये मत्यः, मां जुयाच्वंपिन्सं, बाः जुयाच्वंपिन्सं थ्व कर्तव्य पूवंकेमाः, काय् म्ह्याय् जुयाच्वंपिन्सं थ्व कर्तव्य पूवंकेमाः, भौ जुयाच्वंपिन्सं थ्व कर्तव्य पूवंकेमाः धकाः भगवान बुद्धं दक्व हे कनातःगु दु का। थ्व छता कनातःगु ला मदु थें च्वं धायेमाय्‌गु। अय्‌जुयाः झी पारिवारिक रूपं गृहस्थ जीवन हनीपिन्त ला भगवान बुद्धया शिक्षा ला मदय्‌कं हे मगाः। न्ह्याक्व हे चाहिँ स्कुल कलेजय् ब्वनातःसां नं, पीएचडी धकाः लखें यानातःसां नं, थ्व बुद्ध शिक्षा छकः ब्वने हे माः। छाय् बुद्ध शिक्षा धकाः धइगु लखें व्यावहारिक शिक्षा, नैतिक शिक्षा। अय्‌जूगु कारणं यानाः छेँय् झी व्यवहार यायेमाः, अबुं काय्‌पिं लिसे व्यवहार यायेमाः, भौपिन्सं ससःमांपिं लिसे व्यवहार यायेमाः, म्वाः ला? अले अथे व्यवहार याइगु अवस्थाय् लखें सुइत नं नुगः मस्याक, मेपिनिगु मिखाय् ल्वय्‌क झीसं लखें ज्या याये माल मखु ला? मखुसा फलानाम्ह भचा हेसी मदु थें च्वं, वयागु बोली वचन बांमलाः, वयागु व्यवहार भचा बांमलाः धइबलय् झीगु चरित्रय् हे चाहिँ प्रश्न उठे जुइ। अज्याःगु ज्या झीसं याये जिल ला, मजिल मखु ला? थ्व समाजय् च्वनीपिं जू जुया, आः खिचा, ध्वं, पशु तय्‌त जूसा ला छु इमित इज्जत धइगु नं म्वाः, इमित समाज धइगु नं म्वाः। आः झंगःपंक्षीपिं थःथः मनुष्य ब्वयावं जू, झी मनूत धइपिं अज्याःपिं मखु का। झी मनूत धकाः धइपिं लखें सामाजिक प्राणी हं, सामाजिक प्राणी। समाजय् पुचलय् च्वनाः थःपिनिगु दुःख सुख ब्याकीपिं झीपिं धइगु। आः मब्याक ला छपिं थ्व समाज लिसे? ब्याक मखु ला? अय्‌जूगु कारणं यानाः थ्व समाजय् च्वनीगु अवस्थाय् झीसं लखें व्यावहारिक शिक्षा, नैतिक शिक्षा धकाः धइगु चिज झीसं सीका तयेमाः, थुइका तयेमाः। व गनं वइ ले धाःबलय् भगवान बुद्धया शिक्षा थ्व व्यावहारिक शिक्षा व नैतिक शिक्षा धइगु यक्व हे दु का, यक्व हे दु। जि आः काय् म्ह्याय् जुयाः जन्म जुया। जिगु काय् म्ह्याय् जुयाच्वंबलय् जिगु ज्या छु? जिगु कर्तव्य छु धकाः नं सीगु का। व हे काय् म्ह्याय्‌पिं कन्हय् मां अबु जू वइ। ए, जि ला चाहिँ समय बिते जुयावंलिसे मां अबु जुया वइम्ह जि। मां अबु जुइ धुंकाः जिगु कर्तव्य छु धकाः नं सीके माल। आः मां अबु जक जुइ ला ले धाःबलय् लाखें लिपा थः हे काय् म्ह्याय्‌पिन्सं ब्याहा यानाः चाहिँ मस्त दइबलय् थः बाज्या बराजु नं जुया वइ। बाज्या बराजु जूबलय् जिगु छु कर्तव्य धर्म धकाः सीके माल। न्ह्याबलें व थें जक ज्या यानाच्वना ज्यू ला, मजिल मखु ला? अय्‌जुया थज्याःगु थज्याःगु दक्व उपदेश कनाः झीत लाखें दुःखं मुक्त जुइकेया निंतिं सुख बी मास्ति वय्‌काः भगवान बुद्धं बुद्धत्व ज्ञान लाभ याना कायेया निंतिं यक्व हे त्याग तपस्या बलिदान ब्यूगु दु का। झीगु निंतिं का, झीगु निंतिं। वसपोलया निंतिं जक जूसा ला वसपोलया धन नं दु, दक्वं दु का। राज्य नं दु, धन नं दु, परिवार नं दु, जहान परिवार नं दु, नां नं दु, दां नं दु, गां नं दु, धाःथें दु। सकतां दुम्ह का वसपोल। अय्‌नं सां नं त्याग यात का। सुया निंतिं त्याग यात ले धाःबलय् आः थ्व संसारय् चाहिँ दुःखं जायाच्वंपिं मनूतय्‌त पार तरे याये मास्ति वय्‌काः वसपोलं यो त्याग तपस्या याः। छाय् व तरे याना बीया निंतिं ज्ञान मदय्‌कं तरे जुइ हे मखु। अय्‌जुया पञ्ञा नरानं रतनं धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु छु ले धाःबलय् मनूतय्‌गु प्रज्ञा धइगु हे मनूतय्‌गु रत्न खः, रत्न। झीसं हिरा, मोती, जवाहरलाल, पन्ना धाइ नि। धात्थें धायेगु खःसा मनूतय्‌गु रत्न धइगु हे प्रज्ञा, प्रज्ञा, ज्ञान, बुद्धि, विवेक। अथे ज्ञान, बुद्धि, विवेक दुपिन्सं धइगु न्ह्यागु नं तुरुन्त कमाइ याइ। इज्जत नं तुरुन्त हे कमाइ, धन नं तुरुन्त हे कमाइ, पासाभाइपिं नं तुरुन्त हे कमाइ याइ। आः ज्ञान मन्त धकाः धायेवं पासाभाइ दुपिं नं हाया वनी, इज्जत दुं नं मदया वनी, धन सम्पत्ति नं फुना। ज्ञान मन्त धकाः। अय्‌जूगुलिं भगवान बुद्धं ज्ञान दय्‌का बियाः झीगु दुःख नं मदय्‌का बीया निंतिं लाखें वसपोलं मिखा जक दान याःगु, मिखा। कर्पिन्त उपकार यानाः पुण्य दयेमाः धकाः मिखा जक दान याःगु हे आकाशय् चान्हय् खनेगु तारा सके नं अप्वः मिखा जक दान याना वःगु वसपोलं। ला जक ध्यना दान याना वःगु हे थ्व धरतीया चा ल्वहं सके नं अप्वः वसपोलं थःगु शरीर ला जक ध्यना दान याना वःगु का। माला हि जक दान याना वःगु हे थ्व चाहिँ प्यंगू महासमुद्रय् लः सके अप्वः हि दान याना वःगु। यो दान याये फय्‌केमाः, त्याग याये फय्‌केमाः। अले जक झीपिं लाखें त्याग धकाः धइगु चिज चाहिँ छपिनिगु जन्म जन्मान्तर अकय्‌या फल वयाः छपिन्त सुख शान्ति बीगु का। अय्‌जुया त्याग यायेगु धर्म धइगु तसकं हे श्रेष्ठगु धर्म धकाः भगवान बुद्धं कना। कजं कनीगु मखु का, थःम्हं याना क्यनीगु भगवान बुद्धं। अय्‌जुया छपिन्त लाखें थ्व उन्मसि त्याग यानावं सुया निंतिं? ओहो, थःगु निंतिं ला बिल्कुल हे मखु, भगवानत ला मरु धइगु छुं हे मरुम्ह। रूप मरु ला, बल मरु ला, ज्ञान मरु ला, बुद्धि मरु ला, नां मरु ला, दां मरु ला, दक्व धइगु त्याग यानावं मखु ला भगवान बुद्धं। का परिवार समेत कलाः काय् त्याग यानावं। जि लाखें थ्व परिवारय् च्वनाच्वंबलय् जि काय् व कलाःयात जक उपकार याये फइ। जि ला संसारत उपकार याये मानिम्ह, गन छेँय् च्वनाच्वना जि, का वनेमाल धकाः पिहां वल। ज्ञान माः जू ला। थथे सन्दर्भय् वयाच्वंगुपति यक्व ताःहाकः नं बाखं कने मलाः, भन्ते नं हानं मेथाय् बाखं कने माःगु जुयाः छपिन्त लाखें छत्वाःचा बाखं कने बिचाः याना का। जातकया नां शिवि जातक धकाः दु का। शिवि जातकय् लाखें बोधिसत्व भगवान शास्ता जुजु जुयाः जन्म जू, जुजु। आः न्ह्यागु नं जन्म जुइ का भगवान बुद्ध। चार असंख्य 1 लाख कल्प जन्म काःबलय् छु जक मजू वसपोल। दक्व हे जन्म कयाः वयाः अनुभव बतले यानाः जिं ला ज्ञान ब्यू छित। व फल्चाय् च्वनाः, क्वथाय् च्वनाः, लँय् च्वनाः बिचाः यानाः ज्ञान काःगु खः ला व? थःम्हं हे भोग याना वये धुंकूगु दक्व ज्ञान का। दक्व हे ज्ञान। अले शिवि जुजु जुयाः जन्म जूगु अवस्थाय् बिचाः वल, छु धकाः बिचाः वल, थुलिमछि धन दु, भण्डारय् सम्पत्ति ल्याः दु। अथे बिचाः यात, जिमि अबुपिं, जिमि मांपिन्सं लाखें सिनावल, छुं नं दनाः मवं खनी। बरु छुं न छुं ज्वनावनीगु थें मुंकातःगु का। आखिरय् सिनावनीबलय् ला दक्वं पाचां खनी का। हे, दान यायेमाः। थ्व हे सम्पत्ति बरु कर्पिन्त उपकारय् छ्यलेमाल धकाः लाकें प्यंगू दिशाय् प्यंगू दानशाला दय्काः दरबारय् जि जनतात सुं नं लाकें प्वाः खालि यानाः द्यने म्वालेमा। सुयां मगाः मचाः धइगु सा कवाः हे धकाः लाकें चाहिँ जुजु धइपिं अय्‌पिं जुइमाः, मखु ला? बाली मंग्यू, थः जक नयेगु, थः जक त्वनेगु, जनतायात स्याना, ज्यू ला? जुजु धइपिं मजिल। तर भगवान बुद्ध जुजु जूबलय् अथे मखु का, तसकं ज्ञान हो, त्यागी, त्यागी। का जनतात, छिमि चाहिँ भुतुलि मि मचाय्‌कं जिगु छेँ, जिगु दरबारय् भुतुलि मि चाये त्याकी मखु। न्हापा भुतू धाइ नि, मखु ला, आजकल ग्यास धाइ का। अय्‌म्ह जुजु का। जनतातय्, मखु ला, छम्हेसिं प्वाः मचाः धकाः न्यनेमाल ला, जिं थः नये वये मखु। अज्याःम्ह जुजु का। गज्याःम्ह जक जुइ। अय्‌पिं जुजु दःसा झी ला, आहा। सुं हे जनतातय् मिखा ख्वः वइ मखु का। अय्‌पिं जुजु। अले लाकें जनतातय् नं मगाः मचाः धकाः दुपिनि चाहिँ काः वइगु का। जुजुयाथाय् वयाः। ए, माक्क, छम्ह नं धाः मय्‌सा 10म्ह नं, कौं। यक्व वयाच्वने म्वाः, कौं, न्यँ धकाः बियाछ्वइ। अले जुजुं लाकें थः हे वनाः स्वः वनीगु, हानं मेपिन्सं बियाच्वंपिन्सं गोलजागोल याये नि। मखु ला, ब्यूपिन्सं हानं थःगु बगुलि नं तल धायेगु ला। फसाद जुइ। जुजु हे चाःहिलेगु का, सुने, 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 न्यंगु। चाःहिला, दक्वं लाकें जिं धइथें लाकें दान बिया च्वं ला मच्वं ला थुमिसं धकाः थःम्हं हे स्वः जुयाः पाय्‌छि जू धयाः सन्तोष तयाः लिहां वइगु। अले छन्हु चाहिँ थःगु ख्वपि च्वनाः बिचाः यात का। जिं लाकें दान मब्यू धइगु छुं हे मरु। नयेगु, त्वनेगु, हिरा, मोती, ज्वालाल, पन्ना, दक्व चाहिँ त्याग याये धुन। थ्व जिं गुलि नं त्याग यानाच्वना धइगु, जिगु शरीरं पिने च्वंगु जक जिं त्याग यानाच्वना। जिके दु चिज जक त्याग याना। सुं छम्ह मनूत वयाः थ्व धन सम्पत्ति, थ्व भौतिक सम्पत्ति, श्री सम्पत्ति जक मखु, थ्व जिगु शरीरया अंग प्रत्यंग हे दान काः वःसां ब्यू। जितः दान याःगुलिं हे आनन्द, जितः दान याःगुलिं हे खुसी। थ्व दानया आनुभावं जिं लाकें सर्वज्ञ बुद्ध जुइ फयेमा। व बुद्ध जुयाः जिं थ्व लोकयात दुःखं जायाच्वंपिं मनूतय्‌त दुःखं तरे याये फयेमा। जिगु थ्व दानयागु फल जितः थ्व जक छगू जक दःसा गाः धकाः मेगु आशिका मयाः। बुद्ध जुइगु जक आशिका, सर्वज्ञ ज्ञानया मिखा जक चाय्‌केगु जक आशिका। अले लास्टय् ला यो बिचाः यानाच्वन का। मुटु काः वःसा मुटु हे बी। नुने शरीरया अंग प्रत्यंग। सुनानं जिके लाकें चाहिँ हि काः वःसा हि हे बी का। ला काः वःसा ला हे बी। मिखा काः वःसा मिखा हे बी। न्ह्यागु काः वा, व हे बी धकाः लाकें मनय् यक्व न्यनाच्वंबलय् व जुजुयागु मनया खँ लाकें देवलोकय् च्वंम्ह इन्द्र महाराजं ताःगु का। मनय् खँ हे स्यू का। इन्द्र महाराज लाकें चाहिँ वया आसन क्वाःबलय् स्वःगु वं, ए, सुनां छु थ्व मतिइ तल? जिगु आसनय् च्वं वयेत सुनां स्वल? व यक्व पुण्यवान जुल ला हो, व आसन च्वं दइगु का, न्ह्याम्ह झीपिं नं च्वं दु का उकिं। इन्द्र महाराजके नं अप्वः पुण्य याये मानि का झीसं। अले व आसनय् च्वं दइगु, उत्पन्न जुइगु का व, ल्वाना यानाः कायेमाः। अले इन्द्र महाराज थय्‌क स्वःबलय् ला, ओहो, सिबि जुजुं लाकें थ्व चाहिँ दान पिनेगु जक दान यानाः सन्तोष मजुयाः थःगु शरीरया अंग प्रत्यंग हे दान या धाल बा। वं ला अधिष्ठान यात, जिसका वइत परीक्षा यानाः स्वये माल धकाः इन्द्र महाराज छम्ह बुराम्ह ब्राह्मण जुयाः मिखा कांम्ह जुयाः तुतां चुयाः दरबारय् वल। राजां अय् घोषणा नं यात, सुनां जिके छु फ्वंगु ला वया ब्यु, सुइत छु माः वया ब्यु। अले लाकें व मिखा कांम्ह ब्राह्मणं सिबि महाराजया जय, सिबि महाराजया जय धकाः जय जयकार यानाः हाला वल। अले सिबि जुजुं भगवान बुद्ध का व बोधिसत्व का। अले चाहिँ, हे ब्राह्मण, छं जिगु जय जयकार यानाच्वन, छु आशा कयाः छं जितः जय जयकार याना? छन्त छु माल? सुइत छु माः व हे बी धकाः जि थन च्वनाच्वनाम्ह खः। का छन्त छु माल? छं ला जिगु खुब हे जयजयकार याना वल धकाः धाल। अले लागि व ब्राह्मण बुराम्ह मिखा मगं तुतां चुयावःम्ह ला। उसे, उसे, उसे चुयावः। महाराज, जितः मेगु ला दुःख मखु, जि मिखां छता मखं। अय्‌जुया लागि छपिन्सं सुइत छु माल व बी धकाः लागि घोषणा याः, सारा जग जाहेर जुल। सीबी जुजुं लागि सुइत छु माः व हे बी धकाः घोषणा याःगु दु। छपिनिगु नां तसकं कीर्ति फैले जुल। जिं नं न्यना, अय्‌जुया लागि जितः ला मिखा माः, जि मिखा मदयाच्वं। जितः छगू मिखा दान याना बिज्याहुँ। छपिं नं मिखां खनी, जि नं मिखां खनी। जितः मिखा छगू दान याना बिज्याहुँ धकाः लागि फ्वन। मन्त्री अमात्यपिं, इमि रानीपिं दक्वस्यां मेवां न्याये माः का, गज्याःम्ह बर्मू थ्व। मिखा ला काः वःगु का, का। जुजुयाके हानं। जुजुया मिखा कां जुल ला छु जक याये? छुं हे खनी मखु जुजुं। गज्याःम्ह ब्राह्मण का धकाः मेपिन्सं मिखा तप्पा स्वल। राजां लागि वं व मिखा जक दान कायेगु धाःबलय् राजाया म्हय् ला प्रीति उत्पन्न जूगु का, ज्वाइँ मयामया वःगु। बीबलय् हे सुख का, बी दत ला हे सुख का। गुलिसिया काये दत ला सुख दइ। छकः बिया स्व रे, गुलि सुख दइ। कायेबलय् सुख, बीबलय् सुख दु का। मनूतय्‌सं मस्यू, कायेबलय् सुख दु धयाः का जक जुइ, का जक जुइ, अले हानं दुःख हे वइ का इमित। त्याग हे थें ज्याःगु सुख धयागु कायेबलय् दइ मखु का। झीसं मस्यू ला। अले जुजुइ ला खुब खुसी जुयाः लागि सकसित नं, जुजुं छुं मधाय्‌कं ला मेपिन्सं छुं धाये ज्यू नं मखुत। अले मां जुजुं छु धाल, सीबी जुजुं छु धाल धकाः धाल। ओहो, ब्राह्मण, जिगु अहोभाग्य, जिगु अहोभाग्य। सुनां ला काः मवः, जितः चाहिँ दान यायेगु मौका छ ब्यूवःम्ह। छन्त लाख लाख छन्त साधुवाद दु का। छं जितः मिखा दान काः वल। छन्त आवश्यक जू हे बीमाःगु खत। छन्त ला आवश्यक छगू जक मिखा मखु नि, निगः मिखा नं काः नि छं। का छन्त जिं निगः हे मिखा बीगु गौं। बीबलय् हे जितः सुख दु। बीबलय् हे सुख दु। थथे मिखा सुनां काः वइ ला मवइ ला का। बीबलय् हे सुख दुम्ह जुयाः जिं छन्त निगः मिखा बी धकाः धाल। का बरबाद का। रानी नं बरबाद, मन्त्री नं बरबाद। का थ्व छु जुजुं छु यायेत्यन, छु यायेत्यन, छु यायेत्यन। अले रानी ख्वल का। महाराज, थथे धाये बिज्याये मते। छपिं कां जुल ला जकं देश हे कां जुल थें जुइ। अथे धाये बिज्याये मते, अथे धाये बिज्याये मते। मिखा छता दान याये बिज्याये मते। हिरा माला, ज्वालाल माला, मोती माला, छु छु माः, थ्व ब्राह्मणत छपिन्सं लागि मनं क्वछुनाः गुलि बी फु बिया बिज्याहुँ। तर मिखा छता दान याये मते धकाः लागि रानी धाल का। रानी जक धाःबलय् मन्त्री नं धाल, अमात्य नं धाल, ला बिन्ति यानाः महाराज, मिखा छता दान याये मते। देशय् उलिमछि हिरा मोती ज्वालाल पन्न दु, थ्व ब्राह्मणयात छु छु माः व बिया बिज्याहुँ। देश हे कां जुइ, देश हे कां जुइ धकाः धाल। जुजुं छु धाल धकाः धाःबलय्, हे, जिगु थ्व पुण्य ज्याय् जितः छिमिसं लागि बाधा बी मते, पने मते। भिं याःपिन्त लागि झन साधुकार बी माल, छिमिसं जिगु थ्व ज्याय् पंगः तयेगु ला? सुइत छु माल व हे बी फय्केमाः। जिं बी धकाः धयाः अधिष्ठान यानातयादीम्हय्‌सित जिगु अधिष्ठानत स्यंके मते छिमिसं धकाः लागि जुजुं ला इमित पन। का बरबाद। आः जुजुं हे प्वंबलय् रानी नं धाये छुं मचाः, सेनापति नं छुं धाये मचाः, मन्त्रीतय्‌सं नं छुं नं धाये मचाः। अले लास्टय् जुजुं लागि छम्ह वैद्य सःतल। शिवक धइम्ह छम्ह वैद्य दु। सीबी जुजुया वैद्य शिवक। व वैद्य लागि तसकं सःम्ह का, आःया थौंकन्हय् हिसाबं धायेगु खःसा तसकं हे सःस्यूम्ह डाक्टर थें जुल का। अले ब्राह्मणत धाल, हे ब्राह्मण, छं ख्वाः खिउँ कि म्वाः? छं गुगु फ्वन व छन्त जिं बी। छगू मखु निगः नं बी, का वा धकाः लागि दरबारय् ब्वाँय् यंकल वइत दुने। छाय् पिने च्वनाः मयाःगु ला धाःबलय् दक्व जनतात हाली, बाधा अर्चन याइ थुमिसं। आः तुरुन्त मि बी हे ला मबी नि, बाढी याये धुंकल धकाः दुने यानाः सेवक वैद्ययात सःतक बिल। सेवक वैद्यं महाराज छाय् थें थौं जितः लुमंका बिल, छपिनि मं जक मफु ला? जितः ला ठीक जू सेवक वैद्य। थौंलाखें जिगु तःधंगु हे भाग्यया दिं का। हुँ हन, मिखा काःम्ह ब्राह्मण छम्ह वयाच्वं। मिखा मागय् याः वःगु जिके। जि मिखा बी त्यनु, मिखा दान याये त्यनु। थ्व मिखा दान यायेत जिगु ल्हातय् थ्व मिखा लिकना ब्यूसा धकाः धाःबलय् का सेवक वैद्य ला चाहिँ खः ला मखु ला न्ह्यलय् ला ज्वलय् थें जुल। महाराज, छाय् छपिसं मिखा हे दान यायेगु ला? वइत माः वया व हे मिखा। सुइत छु माल, व हे दान या धकाः धया जिं। जिगु ला भाग्य चूलात, थ्व ब्राह्मणया मिखा निगः हे मरु वया जिके फ्वं। का बर्बाद जुल। सेवकं ला हे राजाया मिखा चायेमाःगु का, माल ला? अले छकः सेवक वैद्यलाखे छु धाल धकाः धाःबलय्, महाराज, थ्व विषयलय् छकः हानं बिचाः याना बिज्यायेगु ला कि धकाः न्यन। अले महाराजां छु धाल धकाः, हे सेवक, छ जि पासा नं खः, छ जि लाखे सेवक नं खः। छं जिगु हरेक ज्यालय् आःतले छं नाइ नास्ति मयासें थौं तक दक्व हे ज्या याना वयाच्वंगु खः। छ जि भरोसा दायकम्ह व्यक्ति नं खः। थौं छाय् थ्व खँय् लाखें छं तटमट क्यनाच्वना? जिं दक्व हे बिचाः याना धयागु खः थ्व। का, छं लाखें थःगु शिल्प विद्या कथं लाखें जिगु थ्व मिखा लिकनाः जिके ल्हातय् तयाब्यु। जि दान याये मास्ति वये धुंकल याकनं। दान धकाः धयागु मनय् श्रद्धा वय्‌साथं बीमाः। कन्हय् अले कंस धाल पापं जाया वइ, मनय् बी फइ मखु, याकनं ब्यु जितः। मिखा ल्हातय् तयाब्यु धकाः धाल। अथे जक धाःबलय् ला का छु याये, सेवक वैद्यं नं छुं नं धाये नं मछाल, जि नं मजिल। राजाया आज्ञा, लिपा ला वैद्यं वासः हिसः च्वलचिलाः मिखा पानाबिल। मिखा पाःबलय् मिखा ला स्यात। अयो, चायेमाः, नसा निसा लिकनाः चायेमाः मला। मिखा स्याना वल, रानीपिं ख्वः वल, मन्त्रीत ख्वल, सेनात ख्वल, आः छु जक जुइ जुइ, आः छु जक जुइ जुइ। मिखा माखा स्याना वल का, वेदना जुल वइत स्याना वःसे। वैद्यं, सेवक वैद्यं न्यन का, महाराज, आःतले लाः नि धयाबिज्याहुँ। छपिन्त यक्व हे स्यात। छपिसं छसः जक धयाबिज्याहुँ, जि हानं न्हापा थें गथे छपिनिगु मिखा खः, अथे हे यायेगु जिके वासः दु। धन्दा कयाः बिज्यायेमाः। छपिसं मिखा लिकाये मखुत, बी मखुत जक धयाबिज्याहुँ, जि हानं मेगु वासः तयाः छपिनिगु मिखा ठीक यानाबी। हे, हे सेवक, छं छु धया थ्व? जिगु ज्याखँय् छं पंगः तयेगु हे बिचाः याना ला कि छु? थ्व मिखा स्याःगु सकें, थ्व मिखाया सकें जितः धर्मया मिखा हे यः। याकनं जिगु ल्हातय् ति मिखा, याकनं ति। छं मेगु छुं हे हालाच्वने मते धकाः धाल। लिपा हानं अथे धासेंलि लाखें, अले सेवक वैद्यं लाखें थःगु चाहिँ ज्याभः कयाः मिखा हे चाल। मिखा चाना, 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 चाना लिपा काःनि चाये धकाः धुंकल। हानं छकः न्यने तिनि का सेवकं, वैद्यं, महाराज, जिं छपिनिगु ला मिखा ला चाये धुन। आःतले लाः नि, छपिसं धयाबिज्याहुँ, हे सेवक, म्वाःल, जि दान याये मखुत धकाः धयाबिज्याहुँ, जिं हानं थ्व मिखायात गथे खः अथे हे तये फु जिं। जिके अय् सीप दु महाराज, छपिसं धन्दा कयाः बिज्यायेमाः धकाः धाल। हे सेवक, हानं छं पंगः तया ला? याकनं जिगु ल्हातय् ति धकाः धयां छं मताः ला छु? छं मेगु खँ ल्हानाच्वने म्वाःल, खुरुक्क जिगु ल्हातय् मिखा ति। जि दान याये त्यये धुंकल, अन व ब्राह्मणया दान कायेत गुलि पिपिच्यानाच्वने धुंकल धकाः धाःबलय् लाखें अले सेवक वैद्यं ला जि हे मजिल, मिखा लिकनाः व जव मिखा लिकनाः खव ल्हातय् तःगु, खव मिखा लिकनाः जव ल्हातय् तःगु। छगू मिखा लिकनाः ल्हातय् तःबलय् छगू मिखायात लाखें मेगु राजायात छगू मिखा लिकनाः खव ल्हातय् तःबलय् जव मिखां लाखें व स्वइ वं मिखा, खुसि वं जुजु। खुसि जुल ला, मन प्रसन्न जुल ला, व स्याइ मखु, थाकय् जुइ मखु, खला, मदय् मन्त ला व पलख नं थाकय् जुइ। तुपि सपि नं ल्हुने मदइ मखु, मद मन्त ला। वा, मदत ला गन गन वनी, गन वनी। मखु ला, जवाफ दिन, अथे हे खः। अले सेवक जुजुं लाखें थःगु मिखा ल्हातय् खनाः, ओहो, हे सेवक वैद्य, छं यानाः जिगु दान पारमिता, मखु ला, जि दान यायेगु इच्छा छं पूवंकादिल, छन्त यक्व यक्व साधुवाद धकाः लाखें दक्व हे ह्वाँय् ह्वाँय् ख्वय्क। सकस्यां नं पंक पंक। व मिखाया लाखें व ब्राह्मणत लःल्हानाब्यूगु का। छन्त आवश्यक जू मिखा हे मखु ला ब्राह्मण? का, जिं सुइत छु आवश्यक जुल व हे बी धकाः धयातःम्ह जि, जितः थ्व लाया मिखा सकें जितः धर्मया मिखा यः धकाः दान यात। हे शिवक, आः थ्व ब्राह्मणया मिखाय् थ्व जिगु मिखा तयाब्यु। जुजुया मिखां ला ख्वबि हि हाव ह्यां हाव, हाव स्वये फु ला व? यक्व हे ख्वलसां नं छु याये? ब्राह्मण ला व इन्द्र व, इन्द्र महाराज व, व ला जुजुयात परीक्षा काः वःम्ह व, धात्थें बी ला कि मबी? लिपा ला व ब्राह्मणत मिखा नं तयाबिल। अले चाहिँ ब्राह्मणं चाहिँ मिखा वया, जुजुया मिखां जुजुयात तुं स्वयाः, महाराज, जिं छपिन्त बांलाक खन, जिं छपिन्त बांलाक। धन्य धन्य शिवि महाराज, छपिं धन्य धन्य शिवि महाराज। सुइत छु माल व हे बी फुम्ह जुजु। धन्य धन्य धकाः लगे। व ब्राह्मण ला सकस्यां नं खंक आकासं ब्वयावन। अले मनूतय्सं सिल का, थ्व चाहिँ साधारण मनू मखु थ्व, थ्व ला देवता खनी का स्व धकाः। अले लाखे शिवि जुजुया, ओहो, जि ला मनूतय्त जक मखु, द्यःपिन्सं जिके माग याः वःगु का। द्यःतय्त माःगु तक ला जिं बी दत धकाः खुसी जुल। दक्व हे ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। जुजुं मिखा दान यात धकाः। अब व छाय् दान याःगु ला? धर्मया मिखा दय्काः कायेगु निंतिं। अब व हे धर्मया मिखा दयाः झीत ज्ञान बी फु। अले मिखा दान याना मयाःगु दु, धर्मया मिखा दइ मखु। आः थ्व मिखां ला छु याये, थन ला भ्वंछपा तःसां उख खने दइ मखु। व स्वःबलय् धर्मया मिखां ला अले पनेगु दइ मखु का, न्ह्याथाय् नं स्वये फु। दिव्य चक्षु धाइ। अले लिपा लाखें दक्वस्यां दुःख का, आः मिखा कां जुल जुजुया। अले जुजुं छु यात ले धकाः, हे मन्त्री, हे अमात्यपिं, हे सेनात, छिमिसं लाखें जुजुया मिखा कां जुल धकाः जुजुं आज्ञा तयातःगुपतिं छुं नं ज्या लाखें तलमति याये मते नि। प्यंगू दिसाय् गुगु नं दान बी धकाः धयादीगु खः, व न्ह्याबलें निरन्तर बियाच्वँ। अझ नं सुं नं जिगु शरीरया अंग प्रत्यंग काः वःसा धाःगु खँ नं छिमिसं जि मिखां मखं धकाः छिमिसं उखुथुखे याइ धकाः धाल। आः जुजु ला दक्व हे ध्यान यानाः छन्हु ख्वपि च्वनाच्वंगु अवस्थाय् बिचाः वल। ओहो, जि ला मिखा हे दान याये दत बा। थज्याःगु तःधंगु पुण्य याये दत दा, जि थें भाग्यम्ह राजा सु दइ? आः नं मेपिं सुनानं छुं काः वःसा आः नं दान याये मानि जि, आः नं दान याये मानि धकाः मतिइ तयाच्वंबलय् अले जुजुं छु बिचाः यात ले धकाः धाःबलय्, आः जुजु मिखा कां जुयाः, जुजु जुयाच्वनीगु सट्टा छुं खंगु मखुत। आः मन्त्रीत, रानीत, अमात्यपिन्त हे दक्व राज्यया ज्या लःल्हानाः जि चाहिँ उद्यानय् वनाः, राज उद्यानय् वनाः जि प्रव्रजित जुयाः, भिक्षु जुयाः जि आः ध्यान जक च्वनेगु का। मिखा हे चाय्के म्वाय्क जि ध्यान जक च्वनेगु आः। दगरिका ला सेनातय्त सःताः जितः सेवा याइम्ह छम्ह ति, जि ला चाहिँ उद्यानय् वनाः प्रव्रजित जुइगु, प्रव्रजित जुइगु दुर्लभ, यो दुर्लभ स्वामित्व कयाः जि ध्यान च्वने धकाः लगे बगैँचाय् वनाः जुजु चाहिँ ध्यान च्वन। अले ध्यान च्वना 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 चाहिँ व राजाया चाहिँ मतिइ वल का, ओहो, जि थें जाःगु भाग्य दुम्ह सु दइ थें, जिं ला थःगु अंग प्रत्यंग नं त्याग याये दत। गपाय्‌चन पुण्य यायेगु अवसर ब्यूम्ह व ब्राह्मण, धन्य धन्य व ब्राह्मण। सुं वयाः आः थन बगैँचाय् जि ध्यानय् च्वनाच्वंसां नं सुं वयाः छुं काः वःसा वइत नं जि बी दयेमा, बी दयेमा, बी दयेमा। काये दयेमा ला धाइ हे मखु, बी दयेमा जक धाइ। काये वसकं बीगुलिइ सुख दु का उपासक उपासिका। आः व शिवि जुजुके न्यना स्व रे छपिसं पत्याः। बीगुलिइ छपिसं याना स्वयाब्यु। आः थन उपासक उपासिका गुलि दान याः वः, गुलि सुख दइ। यक्व सुख दइ व दान त्याग याः वः। अथे धकाः मतिइ तयाच्वंबलय् लाखें इन्द्र महाराजया हानं आसन क्वात। अले आसन क्वात, छु जुयाः जिगु आसन क्वात धकाः बिचाः यानाच्वंबलय् ला व राजा ला का, भिक्षु जुयाः बगैँचाय् वनाः ध्यान च्वनाः थःम्हं दान यानागुलिइ चाहिँ सुख अनुभव यानाच्वंगु खनी। हानं हानं सुनां दान याःसा हानं हानं बी धकाः अधिष्ठान यानाच्वंगु खनी। ओहो हो हो। दक्व राजा, मन्त्री, अमात्यपिं भ्वाँय् भ्वाँय् ख्वय्काः स्व, राज्य नं त्याग यात वं। जिं याना ला खँ दक्व हे मिखा नं मखन जुजुया, राज्य नं त्याग यात बाबा। सय् झिल पाहां वने माल धकाः काःम्हय्सिं हे ला खँ अन मन मच्वं का। ब्यूम्हय्सिं ला छु याये मन हे जुल, काःम्हय्सिं हे मन मच्वं। इन्द्र महाराज क्वहां वल का हानं। क्वहां वयाः ला खँ व शिबि जुजुयात धाः, महाराज, छपिन्त छु माः थें बरु, छपिन्त छु माः व जि बी फुम्ह जि नं वयागु खः। छपिन्त छु माः धकाः धाः वा। अले शिबि राजा छु धाल, संसारत बी धकाः धयाच्वंम्हय्सित जितः छु माः? जिके धन मरु ला, जिके राज्य मरु ला, जिके छु मरु? संसारत माः माः बी धकाः धयाच्वनीम्ह छ सु जितः ब्यू वइम्ह धकाः ला खँ शिबि जुजुं न्यन। न्यंबलय् ला खँ इन्द्र महाराज छु धाल धकाः धाःबलय्, महाराज, जि इन्द्र महाराज खः। द्यःतय् नं जुजु इन्द्र महाराज खः। धयाबिज्याहुँ, छपिन्त छु माः? छपिं ला मिखाया निपाया कां धाःसा नि, छपिन्त ला मिखा ला अवश्य नं माली जुइ नि। धयाबिज्याहुँ, जितः मिखा माल धयाबिज्याहुँ, जिं छपिन्त मिखा याये बी धकाः धाः बा। अले चाहिँ शिबि जुजुं छु धाल धकाः धाःबलय्, जिं ला खँ चाहिँ थ्व लाया मिखा प्राप्त याना काये निंतिं जिं थःगु मिखा बियागु खः ला? व हे मिखा काये माःसा जि बी हे म्वाः नि, जि थःगु मिखां स्वये स्वये। व छगः जक मागे याः, जिं निगः बियाबी। जितः तःधंगु पुण्य यानावंम्ह व ब्राह्मण, वयात ला यक्व हे साधुवाद का। जि दान यायेत वं याना धकाः ला व हे काःवःम्ह व हे। मखु ला? अले चाहिँ छु धाल धकाः धाःबलय्, छपिन्सं अय्सा व मिखा छु उद्देश्य तयाः दान यात ले धकाः धाःबलय्, जिं ला व मिखा जिं छुं नं चिज दान यानाच्वनागु खः। जितः धन दयेमा, जितः रूप दयेमा, जितः काय् दयेमा, जितः म्ह्याय् दयेमा, जितः देश तःगु जुइमा धकाः जिं छुं नं आशिका यानागु मदु। थ्व भौतिक चिज आशिका यानाः जिं दान यायेगु, यानाच्वनागु अय् पवित्र ज्याय् ला खँ खिति थाके मं मरु जि। जिं ला चाहिँ सर्वज्ञ ज्ञान प्राप्त याना कयाः थ्व लोकया उद्धार याये निंतिं हेतु जुइमा धकाः जिं मिखा दान यानागु का धकाः धाल। हला, अले इन्द्र महाराजं छु धाल धकाः धाःबलय्, आः व धकाः धयागु ला छपिन्सं दान याःगु फलं अवश्य नं प्राप्त जुइ। तर महाराज, दान याःगु फल धयागु झी परलोक वने धुंकाः जक दइगु पति मखु, थ्व हे जन्मय् नं दानया फल दु। अय्‌जुयाः छपिन्सं ला खँ थःगु दान पारमितायात साक्षी तयाः सत्य क्रिया याना बिज्याहुँ, छपिनि हानं मिखा दया वइ। हानं मिखा दया वइ, सत्य क्रिया याना बिज्याहुँ धकाः इन्द्र महाराजं धाल। धाःबलय् चाहिँ जुजुं छु धाल धकाः धाःबलय्, जिके ला खँ थ्व मिखा दया वइगु हो, सुया मिखा तयाः जितः मयः। सुया मिखा तयाः जितः मयः, जितः अले मिखा बी तयाः मेपिनिगु कयाः याये माःसा जि गुलि जक मनू दु जि, सेना तयाः जि लाखौं सेना दु। छम्हय्‌सिगु जितः मिखा माल ला, न्ह्याम्हसिनं बी। रानी, मन्त्री, अमात्य, सेनात गुलि दु गुलि। मेपिनिगु मिखा तयाः ला जितः मयः। अले इन्द्र महाराजं छु धाल धकाः धाःबलय्, मेपिनिगु सुयागु नं मिखा मखु, छपिनिगु दानयागु पुण्यया आनुभावं छपिन्त व हे पुण्यया फलं मिखा दइगु, छकः सत्य क्रिया याना बिज्याहुँ। सत्य क्रिया धकाः धयागु गज्याःगु ले धाःबलय् सत्य वाक्य ल्हायेगु। सत्य वाक्य ल्हायेगु। अले चाहिँ छपिनि देशय् च्वंपिन्त नं सुख दइ, छपिनि मिखा मदया। रानी नासें कयाः सकसियां हे बेहाल जुयाः ख्वयाच्वन। जिं स्वयां स्वये मफुत महाराज, जिं स्वयां स्वये मफुत। जिं स्वयां स्वये मफुत। अय्‌जुयाः छपिसं सत्य क्रिया याना, सत्य क्रिया याना प्रार्थना यात। जिगु छगू प्रार्थना छपिसं स्वीकार याना बिज्याहुँ धाःसा नि राजां ला खँ छु अधिष्ठान यात ले, सत्य क्रिया यात ले धाःबलय् जिं ला खँ ब्राह्मणयात मिखा दान यानाबलय् छुं हे लोभ चित्त मतयाः छताया छता जक हे कामना छु दु ले धकाः धाःबलय् ला खँ थ्व संसारय् च्वनाच्वंपिं मनूतय्‌गु दुःख मुक्त यायेया निंतिं जिं व दान यानाच्वनागु खः, सर्वज्ञ ज्ञान प्राप्त यानाः सकसित सुख बी मास्ति वयाः जिं व मिखा दान यानागु खः बाहेक जिं छुं हे लोभ चित्त तयाः दान मयानागु खः। थ्व सत्य क्रियाया आनुभावं जिके मिखा दया वयेमा धकाः ला सत्य क्रिया ल्हाःबलय् ला जुजुके ला मिखा दया वन का, निगः नं स्वात्त। जुजुके व मिखा दया वःगु ला आः झी थें जाःगु लायागु मिखा मखु, दिव्य चक्षु धाइगु वइत। दिव्य चक्षु धइगु गुजौ ले धकाः धाःबलय् ला व मिखाया न्ह्यःने छुं च्वंसां पनी हे मखु का। झीत ला एक जक तःसां खनी मखु नि झीसं। दिव्य चक्षु धइगु ला थ्व पःखाःया ल्यूने नं खनेगु, उखे नं खनेगु, योजनका योजन तापाक द्यःतय्सं स्वये थें। मनू जूसां नं द्यःतय्गु मिखा दय्काः काल हं शिवि जुजुं ला। मिखा छकः चाय्के महाराजं थय्क चाय्कूबलय् ला दक्व हे संसार ह्वांग हे खने दु। महाराज, धन्य धन्य, जिं यानाः गुलि दुःख जू, जितः आः मन सन्तोष जुल। आः छपिन्सं लायागु मिखां स्वयाः छपिन्सं जनतातय्त सुख बियाच्वंगु ला जिं खन। आः थ्व दिव्य चक्षुं स्वयाः छपिं सारा देशय् च्वंपिन्त ला, जनतातय्त ला आः सुख बिया बिज्याहुँ महाराज, जितः बिदा बिया बिज्याहुँ धकाः ला इन्द्र महाराजं शिवि जुजुयात वन्दना यानाः इन्द्र महाराज आकाश मार्गं ब्वयावन। अले जुजुं ला सारा मनूतय्त ला बेला यानाः दिव्य चक्षु दुबलय् ला, ओहो, महाराजया मिखा दत, महाराज। आः मानला हलचल का, उखे हल्ला, थुखे मनू दक्व हे वल। दक्व हे वल। आकाश मार्गय् च्वंम्ह चाहिँ इन्द्र महाराजं हे अन उपदेश बियावं जनतातय्त। जुजुया मिखा दत, दिव्य चक्षु दत। थ्व दक्व फल ला वयागु दानया फल प्राप्त जूगु खः धकाः। हां, थज्याःपिं जुजु लिसे जन्म काये दुपिं प्रजापिं तसकं भाग्यमानीपिं का धकाः ला खुसि जुयाः लिहां वन। अले उबलय् निसें चाहिँ शिवि जुजुं ला सकसित नं छगू जक उपदेश बिल। कायेगुलिंसकें बीगुलिं तःधंगु सुख दु। काइपिंसकें बीपिं हे त्याइ हं। हला, काइपिंसकें बीपिं हे न्ह्याबलें द्यः लाइ हं। छपिसं सुयात दान बीबलय् ला क्वय् नं दान बी, च्वय् नं दान बी। हां? बीपिं न्ह्याबलें द्यः लाइ। काइपिं न्ह्याबलें त्वाः लाइ खला। अय्‌जुयाः ला शिवि जुजुं छु धकाः धाल ले धकाः धाःबलय् गुबलें हे जनतात थ्व संसारय् त्याग थें तःधंगु उत्तम धर्म मरु। त्याग याये सय्‌कि, त्याग याये सय्‌कि। अकय् फल सिनावना मखु, आः हे खने दइ। जि चाहिँ लायागु मिखा मदयाः दिव्य चक्षु, दिव्य मिखा दयावः जिके, धर्मया मिखा दयावः। का स्व, थ्व हे का प्रमाण छिमित। आः जिके ला सुनानं जिगु मिखायात पने मफु। जिं मिखा चाय्‌कल ला दक्व हे खनी। छिमिसं प्रत्यक्ष खंगु दु। अय्‌जुयाः आवंलि छिमिसं ला मबीकं छता नये मते का, थ्व हे जिगु शिक्षा धकाः ला शिवि जुजुं ला जनतातय्‌त मबीकं मनयेगु शिक्षा बियाः अन्तस सकसित नं चाहिँ माक्व सुख शान्ति बियाः राजधर्म धकाः, दश राजधर्म धकाः दु। व राजधर्म नं पालय् यानाः आखिरय् बोधिसत्व परलोक सुगतिगामी जुल। का साधु, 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 साधु। का, भतिचा अब टाइम जुइ धुंकल। भन्ते 5 बजे बाखं कने माःगु अले यले। का, थौंया धर्म पुजा तयाः पुण्य सञ्चित याःपिं दाता परिवारपिं न्हुछेमाया महर्जन मूल सडक 550, सावित्री महर्जन चनाचो 550, नानीछोरी महर्जन इमाडोल 550, मैया सुवाल चनाचो 1070, लक्ष्मी महर्जन भीमसेन टोल 505, रिना महर्जन टिकातली 510, कविता महर्जन बुद्धमार्ग 1020, ज्ञानी देवी सती 600, ज्ञानी देवी महर्जन सात छु हो? सात दोपात 520, आशा डंगोल टिकातली 510, रश्मि महर्जन कुपनडोल 510, ललिता राजकर्णिकार सात दोपात होला। गथे सात दोपात छु हो? 505 का थौं जम्मा यानाः झी चन्दा नं चाहिँ श्रद्धा दान स्वरूप चाहिँ 7360 रुपियाँ नं प्राप्त जूगु जुल। वय्कः धात परिवारपिं सकसित नं धर्मया मिखा दिव्य चक्षु लाभ जुयाः सुख शान्त अवस्था प्राप्त जुइ फयेमा धकाः कामना छकः साधुकार धयादिसँ का। का कन्हय्‌पिं आइतबार धर्मपुजा तइपिं शर्मिला महर्जन, केशरी महर्जन, चमेली, चन्दा, अञ्जली, दिपा, निर्मला, पुतली, हरिमाया, नक्कली, लक्ष्मी श्रेष्ठ, लक्ष्मी महर्जन, सनी, धनकुमारी, सुभद्रा, दुर्गा, ग्व थ्व ला चाहिँ पल्टनय् बिराजमान का। स्वर, स्वर छ। गुलि व? हाँ? दिदीबहिनी समूहपिं। का छकः वय्कःपिं सकसितं नं छकः साधुकार धयाबिज्याहुँ। का, अन्तसा झीगु पुण्य प्रभावं लाखें झीगु नुगलय् नं दान चेतना, त्याग चेतना दय्काः थःपिन्सं नं सुख शान्ति दइगु धर्मचक्षु लाभ यानावने फयेमा दयेमा धकाः आशिका यानाः पुण्यानुमोदन याये छकः साधुकार। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्ति सिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्ति सिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्ति सिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा। का दाजुपिं छकः छम्ह छकः लाइन जुवा का। आमा व तार लिकारे। गुलपा, गुलपा। वन, वन, नि वन। थुके भाइ का। टप का। का। अरे, निकाल। वो डान्स करिन दान्या दा। साधु, साधु। साधु, साधु, साधु। न्यंके तिनि, न्यंके तिनि, न्यंके तिनि। मन्यंके, न्यंके तिनि। का, छ, छ, छ। आ, जो, जो, छो, जो, हाना, जो। न्हाचः न्हाचः च्वने थें आसि, मेपिं छकः आसि। न्हाचः अन। न्हाचः धइथें, ठ्याक्क च्वं का, का। ज्यू ज्यू का, ज्यू ज्यू ज्यू, छकः ब्वाँय् का। 12 गते जिं सेट यानाबी मला, छिपिं वनाबलय् नि। 12 गते जिं सेट यानाबी, छिपिं वनाबलय्। ज्यू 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 भन्ते। पारु खुनु। पारु खुनु ला। का उपासक उपासिकापिं, झीगु चाहिँ थ्व मोलायागु अन्तिम दिं आइतबाः स्वयम्भू बौद्ध झी चाःहिउगु न्हापा दये धुंकल। आः यक्वसिया नां च्वये धुंकल। थन नां नं चाहिँ 17 जना, 11 जना दये धुंकल। अन चाहिँ अय्‌जूगुलिं नां च्वःगु दु कि धाये मरे। अन चाहिँ अबलय् झी चाहिँ 1200, 1200 रुपियाँ 1200, 1200 दां झीसं चाहिँ वयेगु दु। सकलें उपासक उपासिकापिं नां भताभत च्वयेगु का नि, लिपा अबलय् छन्हु तुं च्वयेगु, लिपा हानं मदु धाये नि। का सकसियां साधुवाद धयागु। मखु, अन स्वयम्भू व बौद्धय् चाःहिउ नि का। थ्व गुंला धर्म सिरःया उपलक्ष्यय् अन पुजा या, अमेश्वर ने। अन यक्व बांलाः का, अन च्वनाः चाहिँ बिहारय् खः अन। स्वयम्भू। निसें बी। नां च्वका या। कन्हय् वःसां ज्यू, कन्हय् वयाः नां च्वका। ज्यू, ज्यू, ज्यू। आः छकः आम फुक्क मिक्स यानाः अन लाइन च्वना छकः। का फुक्कसिया खने दु ले? थ्व मोबाइल ला हानं यक्व हे खतरा पट्टि मोबाइल का। भयंकर दननन हे च्वना। एकदम बांलाः। थन लाइभ वयाच्वंगु दु, लाइभ वयाच्वंगु ले। का ले स्व नि थ्व। स्व धयागु का। थ्व लाइभ वयाच्वंगु का, फुक्क थासय् वनाच्वंगु दु। का अन लाइन च्वं, मिक्स यानाः अन पिने च्वं। आम क्यामेरा ला भयंकर थें च्वं। यम्बिसं। व आम अडिं नाप। अरे, सिधे का। दिगल। का दिगा छ नि।